नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। दोस्तों, हर रोज री भांति आज जो अपनी बात है, वा बात है एक सूम आदमी री, धन रो पुजारी। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और वीडियो ने आप हमें ही लाइक कर दीजो। तो एड़ी बात है पन्नालाल। अरे। एक कोई सूम आदमी हो। हाँ भाई। वो कई है कि राजा रे दरबार रे में नौकरी करतो। राजा रे दरबार रे में नौकरी करतो, उने पगार ही घणी। हाँ भाई। राजा रुपया टका ही घणा ही देवता। हाँ। यानी उणो काम कई हो, राजा रे दरबार रे में जकी लेण देण नो काम हो नी। अरे। उणने कहे खजानची, कि नहीं धन देणो, धन जमे करणो, वो खजानची हो जको वो सूम आदमी हो। हाँ भाई। राजा रे दरबार में इतो बड़ो खजानो हो, उण खजाने रो वो मालिक बण्योड़ो बैठो हो। अरे। लेकिन आपरे परिवार रे वास्ते बहुत ही बड़ो मूंजी आदमी हो। ओहो। एक दिन ठाडी ठाडी हवा बाजे ही। हाँ भाई। हियाळू बायरो बाजे हो। ओहो। झिरमिर झिरमिर बरसात बरे ही। अरे। एन खजानची कहूँ है कि आपरे घरे आवता। ओहो। खजाने रे लॉक दे दिया, खजाने री चाबियां राजकोष में हूंप दी दरबार में। अरे। एन उण बाद में आपरे घर हमें रवाना हो गया। अरे। जिण समय रे में वे घर हमें रवाना होया। हाँ भाई। और मार्ग रे में कई है कि एक बाजार पड़ती। हाँ भाई। उण बाजार रे में हाँ। एक भाई कोई पकोड़ा बनावे हो। अरे। पकोड़ा न, मूंगोरा न, मोटोरा छीलड़ा न, हाँ। गरम गरम आइटम बनावतो और उणने कहूँ है कि दुकान रे माथे ग्राहकों री भीड़ पड़े। हाँ। खजानची उठे पूगा, देखियो सीलड़ा बहुत ही बढ़िया बनावे, सुगंध आवे एक बीघो बीघो सेटी। हाँ हो। उण सुगंध रे सारे सारे। हाँ भाई। खजानची उण दुकान रे कने तो पूग गया, पण हिम्मत नहीं है 1 रुपये री खर्चो करने री। हाँ। दुकान रे मो बड़ जावे तो 50-100 रुपये रो खर्चो हो जावे। हाँ। एन 50-100 रुपये रो खर्चो खजानची रे महंगो पड़े। महंगो पड़े, वो करणो हो कोई। हाँ भाई। दुकान रे बारे उबे ही मन में विचार कियो, खाऊं कि नहीं खाऊं, खाऊं कि नहीं खाऊं, खाऊं तो पैया देणा पड़ी। हाँ। और पैया देवा तो पैया ओसा हो जाई। अरे। आपणे नहीं खाणा, घरे जाओ। हाँ। अब घरे सामान बाजार में लेन जावे तो घर ही बना दे, पण सामान घरे नहीं ले जावे तो घर रा बनावे कहने। हाँ। बोला बोला पलंग रे माथे जान खजानची हूता। हाँ। अब खजानची बहुत ही बड़ा सूम आदमी और खजानची री पत्नी आई, कह्यो, पति देव, हाँ। रोज आओ जणो आवता ही लोटो मंगाओ पाणी रो, मैं आपने पाणी पाऊं। हाँ। पाणी तो आज ही पाऊं, पण आज थे मांग्यो क्यों नहीं? हाँ। आज थे इता मोळा मोळा के वास्ते बैठा? अरे। अब खजानची कह्यो आपरी पत्नी ने, मोळो तो ई बैठो, मने मत पूछ। हाँ भाई। और पूछने में कोई फायदो नहीं है। अरे। उण कह्यो, पति देव, मैं आपरी अर्धांगिनी हूँ, आपरी पत्नी हूँ और मने अधिकार है, हाँ, कि मैं मारे पति देव रा हाल चाल पूछूं और मन रे में कोई दुख री घड़ी है, कोई आपरो दुख है तो वो मैं हुणूं। हाँ। और आपने सांत्वना देऊं, आपरो दुख दूर करने री कोशिश करूं। अरे। उण कह्यो, रे थे हूँ दुख दूर नी वे, और दुख दूर बीजी ज्यों होई, तो ये बात तो करो। के मैं रस्ते रस्ते आवतो, मार्ग मार्ग आवतो। अरे। और बहुत ही बढ़िया आ ठंडी ठंडी हवा रे में मने सुगंध आई। हाँ। उण सुगंध रे सारे मैं एक जगह गयो, बा दुकान ही, दुकान रे माथे सींदड़ा बण्या। हाँ। मूंगोरा न मोठोरा भेळ कर। हाँ। और पहला तो मीठा बनाया, गुड़ नोकन पसे उण सरका बनाया। हाँ। और इतना बढ़िया बनाया, इतना बढ़िया बनाया, जिणी बात रो कोई मैं शोभा नहीं कर सकूं। हाँ। मारे मुंडो। तो उण सूम आदमी री पत्नी कहे, तो अपने बना दो। हाँ। अपने बनावण रो नाम लियो न कह्यो, थने बनावण आवे? हाँ। के मने बिल्कुल आवे। ओहो। म्हारे पिताजी ने बहुत शौक ही सीलड़ा खावणी। हाँ। और म्हारे पिताजी खावता जणो बणान मैं देवती। अरे। मने सीलड़ा बहुत अच्छी तरह हूँ बणावणा आवे, जेड़ा आप देखन आया हो उठे। ना। उण जेड़ा जेड़ा मैं बणा देऊँ, उण ही मैं अच्छा बणाऊँ। ना। कह्यो, उण अच्छा तो बणाई, पण सुगंध उणी जावती बीघो बीघो। तो उणी बीघो बीघो जावती तो आमणे बणावड़ो सीलड़ो री 2 बीघा सुगंध जाई। ना। उण कह्यो, तो काम ऊंधो होयो। ना। कि पाड़ोसियों रे हेंगों री सुगंध जाती रही। ओहो। और बे आई राटे। अरे। और बे आई जणो पछे म्हारे बैठे कोनी। ओहो। अब उण सूम आदमी री पत्नी कह्यो, पतिदेव, सीलड़ा ऐसा बणाओ, आपणे जका नेड़ा है नी पड़ोसी, हाँ भाई। जको रे दो दो पुगा दो। ओहो। अरे थू नाम मत ले। ओहो। थू सीलड़ा पुगावणा नाम ले, नहीं, गलत बात है। अरे। पुगावणा नहीं। आपणे तो सोने सोने अठे ईज खाओ, तो हालो रसोई घर में आपे बणान पूरो परिवार मिलन खाओ। हाँ भाई। कह्यो, परिवार कुण? कह्यो, आपणा दो बच्चा अन थे तीन अन हूँ चार। हाँ। अरे थू भोळी हुई है। ओहो। टाबरों ने नहीं खणावणा है। अरे। टाबरों ने खणावणे हूँ टाबर बिगड़ जावे। ओहो। अच्छो अच्छो भोजन, अच्छी अच्छी वस्तु खणावा नी, तो टाबर बिगड़ जावे। अरे। और पछे रोज ये चीजों मांगी। अरे। है लो धन भेळो कीकर करो। अब खजानजी बे कही है कि वो सूम आदमी धन रो पुजारी हो। ना भाई। वो पूजा धन री करतो, भगवान री नहीं करतो। ओहो। हाँ, रुपयों री पूजा करतो। अरे। अब देखो, उण स्त्री कह्यो रे, आप एक बाप हो टाबरों रा का दुश्मन हो? हाँ भाई। तो के हूँ तो बाप। तो थे कौन के टाबरों ने को खणावणा नी, आदत पड़ जाई। अरे तो मोठ है, मूंग है, बहुत कीमती चीज है। हाँ भाई। एक दिन बच्चों ने, टाबरों ने खणाओ तो टाबर पछे रोज एवा हो जाई। हाँ। डेली मांगी सीलड़ा करो तो अब करो कठो? हाँ। पत्नी के हुआ कहीं कोनी, टाबरों ने बात ही को करो। हाँ। बने मैं दाल ढोकली करन जिमा देऊं। हाँ। आपे दो तो जीमो। हाँ। उण कह्यो, बात तो सही है, पण देखो, खावण री इच्छा तो म्हारे एकले रे वे, पछे थे क्यों जीमो? ओहो। हैं? भाई, मैं रस्ते रस्ते जाऊं तो सुगंध आई मने। हाँ। सीलड़ा खावण री इच्छा म्हारे मन रे मो। हाँ। और थे आते आते कीकर जीमो? ओहो। उण आ स्त्री देखियो रे, आदमी री नीति खूट गी जगह में कोई फर्क नहीं। हाँ। राजा रा खजानजी बण्योड़ा उठे मनख मान सम्मान करे, अच्छो पद दियोड़ो, राजा भी अच्छा बतलावे। हाँ। अन घरे आवे जणो ए इयो करे, इतनी नैनी हरकत करे। हाँ। कह्यो, पतिदेव, थोने जीमाऊं, थोने, म्हारे नहीं जीमणो। हाँ। मैं ही दाल ढोकली जीम लेऊं। अरे। थे जीमजो, ए सीलड़ा बणाऊं तो खरी। हाँ। तो बणाई कई जिका। अरे कठे बणावे? रसोई में बणाओ, बीजो कठे बणाओ? रसोई तो हेंगों रे देखियोड़ी है। हाँ। आपे कोनी बणावणा शुरू करिया न अड़ोसी पड़ोसी में कोई आय गया उठे। हाँ। तो पछे केड़ी हुई? नहीं। बे इण में भाग पड़ा दे। हाँ। बोने तो बिल्कुल ठा ई नहीं पड़ण देणो, कह्यो पतिदेव सुगंध जाती रही। और सुगंध जाई ठा पड़ जाई हमें, बे हमें तो कोटा नहीं आवे, पण थोड़ी देर सुबह पूछ लेई। हाँ। के राते थे सीलड़ा बणाया तो जवाब कहीं देवो? हाँ। के इयां करो, अभी दूजोड़ो कमरो है नी, उणने मो हाल जाओ, मोली साइड आडो दे दो काबू। ओहो। और कठी लीक लाग वे दरवाजे तो कपड़ो घाल दो आडो। अरे। मोली सुगंध तो बारे बिल्कुल जावणी ही नहीं चाहिए। हाँ। कह्यो पतिदेव, मैं आपरी बात ने ध्यान देऊं। आपणे आ सीलड़ो री सुगंध घरूं बारे नहीं जावे। हाँ। वा भाई पत्नी आ बात करी, पति न पत्नी दो ये कमरे रे में बड़िया। हाँ। एन पत्नी वा चक्की होती नी, हाथों फेरण वाली। हाँ। घट्टी। उण घट्टी रे मो मोठ अन मूंग मिक्स करन फेरिया। अरे। और गुळले मो वो राबड़ो बणायो। अरे। राबड़ो बणा है तवे रे माथे वो तेल नो, तेल रे माथे माथे वो घोळ नोवे। हाँ। घोळ नोवे, उण घोळ ने मो बे सीलड़ा हेके। अरे। अने इतना गजब बण्या है, देखो मौसम बहुत ठंडो है। हाँ। अन पन्नालाल थारो भी मन करतो वेला खावणे रो। इतो मतलब स्वादिष्ट आइटम बणी बा। अरे। जोरदार। हाँ। पत्नी एक सीलड़ो बणान जई उण थाली रे मो राख्यो। हाँ। जेड़े बारो एक आदमी घणी टप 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 दरवाजो बजाए। एन उण सूम आदमी रे मन रे मो एकदम यो खड़खड़ाटो सो। हाँ। रात रा 9 बज्या है ने हमें आदमी कुण है अठे? हाँ। खैर, दरवाजो बजायो तो आडो तो खोलो कोनी, राजा रा आदमी वे तो। हाँ। हेलो करने आवे ने मों बैठा हो तो राजा दन्नू के एंट्री को होण दे। ओहो। आपां ना दे दे। अरे। उण कांई कीनो, खजानजी दरवाजो खोलियो, दरवाजो खोलियो ने एक साधु बारे खड़ा। ओहो। बहुत बड़ा महान साधु। अरे। हाथ रे में तूंबी लियोड़ी। हाँ भाई। हाथ रे में एक गेडियो लियोड़ो। अरे। और तिलक लगावड़ो, चुपचाप खड़ा। हाँ। दरवाजे रे माथे। अब उण खजानजी री हिम्मत नी पड़े पासो दरवाजो बंद करने री। ओहो। पत्नी तो बा यूं ही बैठी बैठी सीधड़ा बणावे। ओहो। खजानजी री वो दरवाजो बंद करने री हिम्मत पड़े नी। ओहो। बोला बोला ऊभा। ना। और महात्मा ने कह्यो, महात्मा, आप भला पधारिया, आपरो बहुत बहुत स्वागत है। हाँ। महात्मा बे हाथ यूं एक ऊंचो लियोड़ो और एक हाथ में वो तूंबी पकड़ियोड़ी, बोले कईं नी। हाँ। खजानजी बोला बोला आन बैठ गया। हाँ। बोला बोला आन बैठा, आन आपरी पत्नी ने कह्यो, मैं थने कह्यो फटाफट बणा, थे धीरे धीरे बणाया जड़े, ए कठों ई आया रे ठा नी ब्राह्मण देवता। हाँ। ए साधु कोई ठा कठों ई आया। उण सूम आदमी री पत्नी कह्यो, भले कठों ई आवे, थोरे घर रो खादो को। हाँ। आप एकाधी सीलड़ो आन दे दीजो। हाँ। वो सूम आदमी के साधु बोले कोनी, गूंगा है। हाँ। वा पत्नी बोली, थोने कोई ठा गूंगा है, और मून धारण कियोड़ो है तो कुण जोड़े? हाँ। और रात रात नी बोले तो कुण जोड़े? लेकिन एक सीलड़ो दो, और अपणे घरे आवड़ो कोई साधु है, स्वामी है नी, उणने हाथ रो उत्तर देणो। अरे। मुंडे रो उत्तर नी देणो। अरे। हाथ रो उत्तर देवा नी तो ऐसी आशीष देई, एड़ी अपणे वास्ते दुआ करी, अपणो जीवन है जीवन, ओ सुधर जाई, संवर जाई, जिंदगी सफल हो जाई। ना भाई। अब देखो, उण सूम आदमी होळेक आपरी पत्नी ने कह्यो, थू यूं कर, एक छोटो सो सीलड़ो बणा दे। ओहो। मोटो मत बणा जी। हाँ। मोटो बणायो तो म्हारे बैठे कोनी। हाँ। छोटो सो बणा दे। अरे। उण पत्नी थोड़ो आटो ले, एन वो गोळ है जो तवे रे माथे नयो, तो वो हैंग यो तवे रे में हो गयो, पूरो मोटो हो गयो सीलड़ो। ना भाई। उण सूम आदमी आपरी पत्नी ने कहे, इतो मोटो क्यों बणायो? ना भाई। पहला हो अणु ही मोटो बणा दियो थे, अणु छोटो बणा। ना भाई। ओ तू है एक साइड में। ना। छोटो बणा महाराज ने दे दो। ना। दूसरी बार पत्नी उण ही थोड़ो आटो लियो। उण तवे रे माथे नयो के पूरो पूरो फैल गयो, तवे हूं बाहर आवे। ना। बड़ो बण्यो। उण सूम आदमी कह्यो आपरी पत्नी ने, थारे तेवड़ोड़ी क्यों है? हाँ। तू इतो बड़ो सीलड़ो क्यों बणावे? अरे। कह्यो, पतिदेव, आपरे हाथ हूं दे दो आटो। मैं बिल्कुल कम लियो, मोटो बणे, मैं करूं कहूं? हाँ। अब दो तो बे बड़ा बण गया, मेल दिया। तीसरी बार खजानजी आपरे हाथ हूं यो थोड़ो सो यो आटो ले परो दियो आपरी पत्नी ने, ओ नोक माथे। हाँ। वो नोक्यो तो वो तवे रे जितो जितो बण्यो। हाँ। अब वो सूम आदमी मन में विचार करे, आपरी पत्नी ने कहे, आ बात को है? अब ये बणावो छोटो ने बणे मोटो। ना होय। कहो, पतिदेव, थे यूं मत करो, कंजूसपणो मत करो, घणी कंजूसी में सार है को। ना होय। थे एक सीलड़ो तो महात्मा ने दे दो। ना होय। जिमा दो। हो। अब उण सूम आदमी री बुद्धि ठिकाणे आई। उण कईं कीनो, विचार कियो, एक सीलड़ो ले जान मैं महात्मा ने दे दूं, जीम ले। अरे। महात्मा पूगोड़ा पुरुष हा, अरे। धैर्यवान मिनख हा, अरे। और सद्बुद्धि वाला हा, धीरज धरण वाला हा, धैर्य धारण करण वाला हा। अरे। बहुत बड़ा महाज्ञानी हा। अरे। वे बौद्ध साधु हा। ना। महात्मा बुद्ध रे शिष्य हा। ओहो। और रात री टेम रे में उण नगरी में महात्मा बुद्ध आयोड़ा। हाँ भाई। और आपरा कई शिष्य आवे नगरी रे में भ्रमण करने वास्ते गया। अरे। और वा सीलड़ा री सुगंध आई और महात्मा उण घर रे में पूग गया। ओहो। तो उण सूम आदमी कईं कीनो, मन में विचार कर भाई के एक सीलड़ो लेन मैं दे दूं। ना हो। जई उण थाली रे में हाथ घाल्यो एक सीलड़े हारू, सीलड़े में तीन ही भेळा ऊंसा आवे। हाँ। तीन ही हाथे ऊंसा आवे। अरे। कह्यो, अरे आपरी पत्नी ने, हमें यूं कीकर हो? हाँ। ए आपस में सेंटा कीकर है सीलड़ा? हाँ। कह्यो, एक तोड़न दे दो, टूटे कोनी, नास वे हैंग भागे। ये छिपिया कीकर? उण टाइम रे मों अब देखो चमत्कार हो गयो। वो कंजूस आदमी आपरे पत्नी रे मुंडे हमें जोवे। पत्नी कह्यो, पति देव, वो न मती वो संत महाराज कोई पूगोड़ा है। और हाथ जोड़ दो, माफी मांग लो, क्षमा मांग लो, नी तो नी आपरे हाथे बहुत बुरो होई। बणावता छोटो न बणतो मोटो जणो चमत्कार तो होई ज। अब देवण नो मन एक कीनो न जावे तीन ही भेळाई। जण चमत्कार ने नमस्कार है और चमत्कार ही जे बीजो कांई है। सूम आदमी बैठो होयो, हाथ जोड़्या, कह्यो, महात्मा आप कुण हो? कह्यो, मैं महात्मा बुद्ध रो शिष्य हूँ। बोलिया उठे। उण कह्यो, तो इती जे जा बोलिया कोनी, बोल न मैं थने कांई कहूँ। थू थारो भोजन पकावतो, थू भोजन जीम, मैं आयो हूँ, बोलो बोलो खड़ो हूँ। और थू थारा जतन करे, मैं देखूँ। कह्यो, महात्मा, मने माफ करो, म्हारी गलती हुई और मैं आपरो तिरस्कार कियो, आपरे प्रति मैं कोई अपशब्द कह्यो, इण वास्ते वो म्हारो पाप है और मने माफ करो। महात्मा बुद्ध रा शिष्य हा, कह्यो, देखो, उण आदमी ने, खजानजी ने कह्यो, पाप है न पाप, पाप कोई माफ नी वे। माफ वे गलती। अरे। कोई गलती कह दे, उणने माफ कर दे कि जा थने माफ कियो, लेकिन पाप कियोड़ो माफ नी वे, पाप रो प्रायश्चित वे। अरे। उण सूम आदमी कहे, तो प्रायश्चित करूं कीकर? कह्यो, आपरी नगरी रे मांई महात्मा बुद्ध पधारेड़ा है, आप महात्मा बुद्ध रे शरणों में हालो। अरे। और उठे जान प्रार्थना करो, उठे आपरो पाप नष्ट होई। अरे। नी तो आपरो पाप रो नाश नी वे। अरे। और आप डूब जाओ। पति पत्नी बे जो आटो वस्योड़ो हो, उण आटे रा हैंग रा सीलड़ा बणाया। अरे। और एक सबड़ियो भरियो। ओहो। सबड़िया में कमो कम तो 10 15 सीलड़ा। ओहो। और वो सीलड़ों रो सबड़ियो माथे उसायो। अरे। और सीधा लेन रवाना होया, महात्मा बुद्ध रे कने गया। ओहो। महात्मा बुद्ध रे आगे जा और हाथ जोड़्या। सूम आदमी कह्यो, हे महात्मा, हे प्रभु, हे ईश्वर, म्हारे हूँ बहुत बड़ी गलती होगी। अरे। और मैं आपरा शिष्य हा, म्हारे लिए तो पूजनीय हा, मैं अणरो अपमान कर दियो और बहुत ही बुरो हुयो। अरे। एड़ो काम, जो काम मने नी करणो चाहिए, वो काम मैं कर लियो, मने माफ करो। अब वो हाथ जोड़े, पग पकड़े, महात्मा बुद्ध कह्यो, भाई देख, थे अपमान करियो क्यों? अरे। कह्यो, मैं अपमान तो, मैं कंजूसी करी, घर रे में कोई अच्छो भोजन बणायो म्हारे वास्ते, म्हारे टाबरों ने मैं नी जिमायो, पत्नी ने मना कियो, लेकिन महात्मा आन खड़ा हो गया, मैं तिरस्कार कर दियो। अंत रे में म्हारो मन होयो कि भाई महात्मा ने एक सीलड़ो दूं। ना। फिर भी बे हैंग भेळा उठन ढो गया, कोई चमत्कार हो गयो। ना। इण वास्ते मैं आप माफी मांगू। अरे। कह्यो, देख, आप कियो है पाप। और पाप रो प्रायश्चित वास्ते आप प्रायश्चित करो। ए जो सीलड़ा बणाया है नी, ए सब साधुओं ने भोजन करा दो। ओहो। उण कंजूस आदमी मन में विचार कियो, महात्मा के सब साधुओं ने, साधु तो है 100 हूँ 200। ओहो। और साधुओं रे वो भोजन हजे तो है कोनी। ओहो। करो कीकर? ओहो। और महात्मा बुद्ध कहे, तू बैठना तो शुरू कर। ए थारे घणा ही होई। महात्मा तो ए सब सरधा रा भूखा है। थारे में प्रेम है, और अगर तू प्रेम हूँ भोजन करावे तो थारो भोजन सफल है, और पूरा पूरा महात्मा ए थारे भोजन धाप जाई। ओहो। महात्मा बुद्ध रे कहणे हूँ उणे जको आपरी पत्नी ने कह्यो, अरे। थू वो सबड़ियो हाथ में पकड़ और मैं ले लेन बांटूं। ओहो। जिण जगह अपणा सीलड़ा थाक जाई, जिता महात्मा ने बाकी रह जाई, वे वारे वास्ते आप हाथ जोड़ दे, कहो भाई, म्हारे कने इतना ही है। तो महात्मा अपनी बात मान ले। अब पत्नी हाथ रे में वो सबड़ियो पकड़ियो। अरे। पतिदेव वे सीलड़ा बांटे, बांटतो, बांटतो, बांटतो। 200 रे नेड़ा साधु हा जको ने सब ने बांट दिया। हाँ। तो ही उण सबड़िये रे में वे सीलड़ा पड़्या। हाँ। जान महात्मा बुद्ध रा पग पकड़्या, प्रभु, हे ईश्वर, हे परमात्मा, मने आप माफ नी करो तो मैं अठे ही मर जाऊंगा। हाँ। महात्मा बुद्ध कह्यो, देख, थारे हाथ थे इता साधुओं ने भोजन करायो है। हाँ। इता साधुओं री थारे माथे आशीष है, थारे माथे उपकार है। ना वे। तो थारो बाल ही बांको नी वे। अरे। जा, थारा वो पाप माफ कियो। आज रे बाद में घरे आवड़ो साधु, संत, ऋषि, मुनि, ब्राह्मण, स्वामी कदी भूखो नी जाणो चाहिए। ना भाई। उणने हाथ रो उत्तर देन मेलणो और भूखो वे तो उणने भोजन करावणो, प्यासो वे तो उणने पाणी पावणो। पाणी पावणो। अब उण सूम आदमी एक सत्य रो रस्तो पकड़ लियो। अरे। धन रो पुजारी हो और वो भगवान रो पुजारी बण गयो। ओहो। पैसों रो पुजारी हो और वो कर्म पुजारी बण अन भगवान रो पुजारी बण गयो। अरे। अब भगवान री माळा पेरे नित उठ, जाए तो घणो ही राजा रे खजाने में, लेकिन आपरो हाथ इतो साफ, जको गरीब है, उणने वो कदे राजा रे दरबार में खाली नी जावण दे। उणने वो भिक्षा देवण ढूक गयो। अब पति पत्नी बड़े आराम रे हाथे रे और कोई भी चीज बणावे, पूरो परिवार मिल और बांटन खावे। कदी टाबरों ने छेटी राखणा, भई टाबरों ने नी देणी, नो पत्नी ने देणो, मैं एकलो खा लूं, एड़ो कदी मन में नी। उण दिन बाद में खावणो, पीवणो, उठणो, बैठणो, सुख सुविधाओं, पूरा घर रा भागीदार सब बराबर है। और अड़ोस पड़ोस कोई मेहमान आ जातो तो उणी आवभगत बड़े अच्छी तरह करतो। अरे। उणरो जको सूमपणो जको दूर गयो, कंजूसपणो जको भाग गयो। वो राजा रो एक खजानजी हो, तो वो खजानजी ही रह्यो और एक परम पुजारी भगवान रो भक्त बण गयो। अरे। और महात्मा बुद्ध ने आपरा गुरु मान लिया और अच्छी तरह वो भगवान री माळा फेरणी हुरू कर दी। अरे। तो उम्मीद है पन्नालाल, अपणे हैंग भाई सेणों ने आ बात तो अच्छी लागी वेला। ना भाई। और अपणे भाई सेणों निवेदन है, वीडियो अगर पसंद आवे तो वीडियो लाइक कर दीजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, और जो आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद है, एड़ो ही बणायो राखजो। और आप सब रा कमेंट आवे है कि म्होरा भी कमेंट पढ़ो। दोस्तों, कमेंट आपरा हर एक कमेंट महत्वपूर्ण है और ए बड़ा प्यारा कमेंट है, मन लगा दिल रे इण भाव हूँ पढ़िया करो। लेकिन उणो जको वीडियो बणा व्लॉग चैनल रे माथे अपलोड किया करो और कमेंट बॉक्स में सबों ऊपर कमेंट पिन लगायोड़ो है, उठे जा लिंक क्लिक कर और आप आपरो वीडियो देख सको। और पाछा मिलोला अगले दिन एड़े जे ज्ञानवर्धक नए वीडियो।